जमान अरे का भले पंटाइन अरे का भइला मूसर धोत रही मूसर मांगत रह हम ना देनी वही चलते भागत नहीं अरे अल्लाह ला दे जमान अरे बुखार वाला है जमान पंडिताइन के जने केने गोइली भोरे भोरे पूजो पटना भइलहु चल इनकरा के त सिखावत एकदम हम पगला जाई कहा त ए पंटाइन हई करे के बा हउ करे के बा कबो ना वेद पढ़े के बा ना कबो कैलेंडरो देखत रही कि आज कौन तारीख है बताओ तो ने कि हमरा ले चल दिन भर झकनी अब मत झकी अपने बल पासारा रखी अब पंडिताइन के फेरा में नत रह चल अभी नहाहू के बा मेरा चोखल आता ना बुझाता आसन से तो लगाइए देले बड़ी पढ़ ल तनी मनी तब चल नहा धोआ मंगलम भवनम विष्णु कक्षाय नमः गुरु दक्षिण गुरु शुक्ल पथे इसमें के उसमें मांग में के पूछ में घींच घाच के कुल तो ठीके बुझाता वेद ठीके कहता सुबह उठ के स्नानम ध्यानम करना चाहिए उसके बाद किसी घी और रोड़ी कपूर के साथ भोग लगाना चाहिए सूजी और शक्कर का हलवा बनाकर खाना चाहिए सुबह सुबह उठकर पहले स्नान करना चाहिए ये तो बहुत अच्छा है एक भाषा दूसरे भाषा में क्यों बोली जाती है ये वेद का कहना है शास्त्र का कहना है कि यह मान्य जाति तनी दूरी कम लौकतो न बा आँख देखावे के पड़ी हमरो ए पंटाइन बेरा का हजी देखिया कुछ भोग ओग लगावे के बनावत ले हम आवती स्नान करके हो पोथी ध द स्नान करे हां जातनी स्नान तने क के आवतनी आ कुछ बनाओ ना के रखी ह बन तिया तो डलचिया हम जाई नहा के आई भारी आऊ हो के और दाई एगो रखले कहां बाड़ी कोई नहीं नहीं बैठल हयन का हो देखिया अपन बर्तन उनकरा से मत छुई ह हां है नीचे है ऊपर एतिया पर धइल बा पटनिया पर ऊ बर्तन दी ह हां हां अपन ई पूजा पाठ वाला बर्तन ह अच्छा आई अपन बर्तन छुए मत दी ह ठीक है सुनी ना खाना में का बनी जे बुझाई तन बनाई ह हमरा के भोग लगावे के तनी सूजी उजी होय त बना दी ह ठीक है बेदाम मदाम डाल दी ह चल स्नान क के आवल जा कोनो चेला चजमान के पास खियावल जा गोड़ा दे लो जी पुत्रा बच्चा हम आवत तनी स्नान क के जरा ये चलक हमरा के खाना खाए ठीक है ए जरा हम बबुआ जिंदगी में सब कुछ छोड़ के जे चल जाए के बड़ुए कुछ दानो पुण्य कईल जरूरी बड़ुए जर जजमान खेला पर पुण्य मिलेला ढेर लोग बाण की कौन सही क कुल लात के धरतन मरला के बाद दातियार के कोइलन कुल धन कोई और ठंडा त लागते बा पोखरा में 5 रुपया मराई सड़ा काम हो जाई आ सब चला चपाटी के 5 रुपया ले जाके खिया दिया का बा जिंदगी में सब कुछ छोड़ के मर जाए के बा सब अरे पंडितवा हो कहाँ जाता है? बोला तनी पंडित जी दूसरा जजमान का हाल चल बिया ठीक है बा अपान बोली ठीक बा बच्चा आवत ही नहा के तो चले हमरा के भोजन करे ऊ करा खुशी में अरे खुशी के का बात पहुए खुशी तो रोज बा हमरा के कुछ छोड़ के जे मर जाए के बाद धन दौलत जल्ला हम तो कुछ दानपुर क के जाई जाला हां तो रोरे रख तुम पंडित जी ना दे बनी जी जजमान जे रही आवत नहीं खाना नहा के तो खाना खाए के हमरे के यहां हां तो आई हम जा तब रोरा दुआई हां पे हां हां चल चल पंडित जी हमरा के एकदम तबाह क के रखले रहतनी हैं आ नहैला लेखा नहाए नहीं खी जात आ कह के जातनी नु आ दूगो प्राणिए बानी जा आ एगो दाई बाड़ी 3 आदमी बैबे कइल बानी जा
आ उहू में कह देतनी कि खाना बना उना के रखले रहिया हम नहाए जातनी आ वही में 2-3 गो आदमी के बोला के जिगिया लिया के आया जातनी खियावे खातिर। हमार तो एकदम दिमाग खराब भई रहत हुए आए कि हम का करी का ना एकदम का ना कुछ घर में तो हइये नहीं खे आ दूसरे में कह देतनी खाए बनावे के आ वही में तीसरे में आदमी बोला के लिया देतनी या दइयो के जने कहाँ गोइल बड़ी कहाँ जी पंडिताइन जी क्या करतनी आगलू बोला करतनी हाँ खुश रह बैठा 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 क्या करतनी पंडित जी नो सुने ना कह के गोइला हमन खाना के आ बतावा कि 3 आदमी बबे कइल बनी जा आ खाना बनावे में उरे पड़ते बा आ नहइला लेखा नहात नहीं खाना 2-3 गो आदमी बोला के लिया देतन जे खाना खियावे के तो ठीक काम बा हो आ जा तनी जी बाप पंडित जी बहुत आदमी खराब बनी 10 गो रोज लिया के आवत नहीं हमनी के खराब बनाए पड़ता का कहतो हमरो तो मनन साइए गोइल हमर काम करत के मन हराम हो थक जेता अरे का कहू का तन पंडित जी तेरा बताइए भाई आदमी ओकरा सिखा देबे के बढ़िया तरले पंडित जी के आनी है पंडित जी ने कहिया रौरा आ रौरो का हमारा रौरो कहतनी हमार के महीना बढ़ा दी पैसा और तनख्वाह बढ़ा ना दी तो सुना ना महीना का बढ़ावे के बटुए पंडित जी आइन तुमरे के समझा देतनी नु आ हम तो जाते बने देखी ह जान तड़ू जे आई सर हां जे आई खाए नु उनकरा के यही मुसर से बड़ा पुरनाउत होखी हां मन थक जेता मन थक जेता खाना बना देखल जाई की आवता खाए खातिर तो हमहू बताइए देतनी बोला आप का कहत कहानी है हम तो काम लू के मैंने तो पैसा बढ़ाई तब हम काम करब खाना अरे बनाए देना बना अरे ठीक बा पंडित जी के आवे द तबे न पैसा बढ़ावाईब पैसा बढ़ावा जी की का कइल जे आवे दई बरा हां तब का आ जाए द आज इधर माटी आवा तनी कल से ना माटी आई त ठीक बा आ जाए द नहाए गोइल बनी ठीक है बा देख रहा तनी हम हो पंडित जी तो चुप रह हमरा नु बतियावे के बा हरे कृष्ण हरे राम बड़ी ठंडा लगता हो बा कसिए के नहा लेनी भोरे भोरे चलो जजमान सब ताकत हुई हमारे असारा भैंसिया के खाते नहीं थे बिना हरी हरी के 2-4 गो कम से कम घसिया गढ़ा जाई तो अपन बिना घास के खाती है तनी खा ली खरी के घरी बड़ी दाम कर दिल बसन खरियो बड़ी महंगा बा देख तनी कि कोनो लोग सर लेकर आब बसन ढुक रहसन हमारा खेतवा में काहे जजमान गोलतन बाबा आनंद होकी का कहतनी कहनी कि ए बार हमरा के बीजे बा हां हमरा के खाना खाए चले के बा ए बाबा का हम जाए हमें तो कहीं खाइले ना होला आज ले तो हमारा पास में खाइले ना भइले बाबा ए तो हमारा घरे पर चली ना पंडिताइन हमर बड़ा बढ़िया से खियावेली अच्छा चली हम तो होटल से आवत चला के ठीक बा चलो चली आज बात बैठल बिया ठीक बा बाबा ठीक बा हम घसिया खाती आई रहे तनी हां आई सर से कराए आई वो तनी एगो रखले बनी माल गरो वो खात नहीं थे न अच्छा ठीक है बा कहां जा तू अरे हम जाते तने पंडित जी कहले बा कि आके तनी खाना खा ले तो अरे का पंडित जी कहले बा हां तो जाना तवा आज ले त पास में खा ले बाबा जी कहले बा आकि ना हो तो चलो हमारा अपन टाइम बनैले बाड़ी खाए के कहाँ हो बाबा बाबा जी कहले बन खाए के हमारो से कहले बा हाँ तो चलो जा आगुले जा चलिए बाबा जी हो टोला गोइल बा का जाने कौन काम करे आओ खाना में बनाइले बड़ू अभी खाना देख बा खबर मन थके तो कहा नहीं कि बार पैसा बढ़ाई अरे रुक जा पंडित जी के आ जाए द अभी खाना में का बनाइले बड़ू बन गुल बा खाना सब बना के बनी सब बना देल बहू तो तनी चाह बना द अब लोग चाय बनाए कहत नहीं हमरे मन थके अरे सुना ना पंडित जी आइहन तो चाहे मांगी हन तनी चाहवा बना द देखी सुनी चाय हम बना देतनी हां अभी पैसा हमरे बढ़ाई हमरा के ठीक बा आ जाए द पंडित जी के आ तनी चाहवा बना द नहीं तो खिसियाई नु लागम सब बनिए गोरा चाहवा ना बनी तो खिसियाई नु लागम ठीक है हम बना हां बना के तब आवे जी के बैठल जाई तनी पंडित जी आइए जाई आ हो बाबा आवा हो अरे धर चल है बच्चा चलो हम बताइए चल तू डीजे छोड़त नहीं खा पंडिताइन बाड़ी के दिन भर तबाह करे रहत है खाली काम करवावत रही पैसा कहत नहीं कि बढ़ावाई जी त पैसा बढ़ावत नहीं मन हमर थक से काम करत कर खाना पंडित जी बानी बानी जी देख ल आ गइला सन
लेकिन पंडितवा बुझाता नु कि कह दिहलन खाए के फिरा गोलसन। सुनी ना आवे तो हम आवे दी बढ़िया से स्वागत कर दिए। तो ठीके बटुए त तली तू बिछाव तली हम सब धोवा तनी। ठीक बजा तनी छावा तनी पानी पानी जाइन हां के हाजी आई जा। हां मलकी खाना खा ली बैठी जा। बैठी बैठी मोर आई जा बैठी जा। ये थोड़ा का पानिया कहां बटुए? पानी होते बाला जाई रुक जाई हम खड़ी वाला बस तनी। जाए बचवा का जना चपला बाबा आंगा ही निकल जी निकाल दे। अरे होने निकाल कहां दिया। पानिया बाजी चलाई? है ना डाल ले। हम बैठ गई अब बाबा बैठ अब बाबा अब तन जल्दी जल्दी करी जा दे तन जा देते बन जा। मुंह खाए के पीछे हटत नहीं खा अरे बचवा पंडित जी का जाने उन्हें कहने कि चला जा। रुक जा तनी सरवा तनी धो दी। हम खारी और चला दे ठीक है बा। सही लग। अरे ई पंडितवा एकदम घड़ी पटे टाइम सुधर लागत ही न अरे बाबा का हो अरे हमने के हई मुंह सर धोवत है पानी टाइम अरे तो खाना में दिवाई पंडिताई जल्दी बाबा कहीं ना हमरा भूख लागल बा दम भूखे के मारे पंडिताई का जी कहीं जाई यार देखत है नु आजी जानतनी पंडित जी कहला हनी नु कि हमें आइब नु तब खाना मिली काहे से कि मुसरवा से एक मुसर मारम नु तबे खाना मिली। आई हे बाबा ये बचवा कोनो रास्ता निकाल चला भाग यदि के हम दे तो कहता छुड़वाना चाहिए। नहीं ई तो धीरे दे ही पता बाप रे बाप पंडित जी के हमनी के जानता बा हमनी के है तो न जानत रही अरे जैसन भाई जैसन ले ले भाई मुंह की भाग रे दादा अरे मारी जा हो। आई दादा अरे बाप रे बाप आई बाबा का खबर ले जल्दी भाग अरे जल्दी जैसन भाई जैसन कहिए भाइयो भाग रे यार भाग भाग जैसन भाई पर जाए ना तो मोटा बाप रे बाप जैसन बाड़ी जैसन ही कर ये दादा ऐसन आई हो बाबा आई का तो खाई निकाल दे तनी कि नहीं आवा है जी के आवा। भाग हो जल्दी आए तो तमान अरे का भइल बा आए तो तमान ये भाग रही है आए तो तमान रुका तो तमान अरे रुका तो तमान अरे का भइल है पलटाइन अरे का भइला मुसर धोवत रही मुसर मांगत रह हम ना देनी नु वही चलते भागत तनी। अरे दो अल्लाह ला तो तमान अरे बुखार वाला है तो तमान ए तो तमान अरे ले ले तो तमान अरे बुखार वाला ले तो तमान आई ए तो तमान ले ले तो तमान मारी हन अरे अपन ले ले तो तमान वाले मत तो तमान अरे ले ले बुखार वाला तो तमान अल्लाह ला तो तमान ले ले अरे का तो तमान ले ले देखला हो नु रोज रोज के परिका पाड़े भई रहत रह। ठीक कहली है जा। आवाज से खा ले अब जा आबे ना करें जा। सपनों में ना आई हम जाए अब खाए खातिर। ठीक कहली है जा। हां बुझाता कि कमा के रखले रहतन जा वैसे आके थरिया लेके बैठ जातवन जा। काहे पलटन में काहे भागल जात रहलन जा हो काहे भागल जात रहन जा रोज रोज के परिका पाड़े भई रहन जा खाए खातिर ते इसे बड़ा परिका पाड़े बड़ा उनजन का हाँ छुटका तोरा की जय हो को खाए खातिर आदत छोड़ली हो लोग हां के खाती हम खाना बना तुरंत जाए दादा हम कोने के को दान पुल कइल जाला रोज आने पुल होला एक दिन होला कि रोज रोज। ई कुल मुआला पर स्वर्ग में आदमी जाला हां हां रोज रोज के इहे सब धंधा बटुए आए एक दिन खैला से ना स्वर्ग में जइह। अरे गरीब के पाँच गो खियावल कहीं जाला ना मुआला पर बैक उठे जाला ना आदमी रोज रोज ना खिया। ओए तारा नी पार हो जाए जा हमनी के दोनों आदमी चुप रही। आ अच्छा ये तो दादा सपनों में ना आई हम जा खाए खातिर ऐसा तो कह देलू कि एगो तारा की कुकुरो हाथ धोवे ना आई अब आइबे ना करी हन जा कभी सपना में ना सोची हन जा कि उनकरा घरवा जाई अब खाए खातिर। जाए हम भैया मारकंडे उर्फ कटारी बाबा देखी हमनी के एगो कॉमेडी बने है जा अगर हमनी के कॉमेडी अच्छा लगी तो ओकरा के लाइक करब शेयर करब सब्सक्राइब करब आ कमेंट करके बताइब कि हमनी के कॉमेडी कैसन लागल। अतने पति विदाई अगला वीडियो में फिर मिलल जाई।